किती आलं बाई? नमस्कार, आम्ही असाच सध्या राष्ट्रीय महामार्ग 66 हांगासर आणि धारगळी हांगासर GA 038773 ह्या ट्रकान एका दुचाकीन जी दोगांना जोडपूय आशिल्ली तांचेर चिड्डून उडयल्या आणि दोगांय गेल्याची माहिती आता मेळिल्ली आसा। पोलीस हांगासर पावल्ली आसा, यंत्रणा आणि ट्रॅफिकय व्हडा प्रमाणात ब्लॉक जाल्लेली आसा। पोलीस मुखायलो तपास करीत आसात। तुम्ही पळयत रावा, आम्ही काही डिटेल ज्या पद्धतीने मेळटली त्यांना दीत रावतले। हांव निवृत्ती शिरोडकर।